नमस्कार, कैसे बानी जा आप सब। और आप सबके हम अपना अनप्लग्ड रंजीत यादव यूट्यूब चैनल पे ही बतावे आइल बानी कि आज हमारे भैया गायक अभिनेता प्रमोद प्रेमी यादव जी के अभी जस्ट शाम 3 बजे ही एगो बड़ा बड़ा ही प्यारा ठंडा स्पेशल गाना रिलीज भइल है भैया के ही ऑफिशियल चैनल प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट से। जो गाना के नाम आप सब देख रहे बनी डिस्प्ले पर गाना बा एक एगो कंबल। ये ठंडा स्पेशल गाना है अभी अभी एक ऑडियो रिलीज भइल बा। जल्द ही आप सबके बीच वीडियो भी आई है गाना के। अब बड़ा ही प्यारा गाना बा। ये गाना के हम पहले सुननी है और बाद सुन के सोचनी है कि अपना अनप्लग्ड रंजीत यादव यूट्यूब चैनल के माध्यम से आप सबके हम बता दी कि आज ही शाम 3 बजे अभी मैंने 3:30 होत हुई खूब होती था शाम 3 बजे ही प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट भैया का ऑफिशियल चैनल पर गाना रिलीज भइल बा एक गो कंबल। भैया के आवाज में गावल बा और साथ में लिसा यादव गईले बड़ी। ये गाना के लिखले बड़े मनीष रोहतासी और संगीत दिले बड़े बड़ा ही प्यारा संगीत दिले बड़े छोटू बंटी भाई। तो आप सब भी जे भी हमारा अनप्लग्ड रंजीत यादव यूट्यूब चैनल पे हमके देख और सुन रहा बा और जे भी प्रमोद प्रेमी यादव भैया से प्यार करेला आप सबसे हमारा रिक्वेस्ट बा भैया कि आप सब भी एक बार प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट भैया के जो उनके ऑफिशियल चैनल है उस चैनल पे जाके अभी ऑडियो रिलीज भइल बा गाना के वीडियो भी जल्द ही आप सबके बीच आई। तो अभी तुरंत आप सब देखते नहीं तो जाके ऑडियो के मजा लीजिए तब तक प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट पे जाके और जल्द ही वीडियो आई ओकरा के भी आप सब प्यार दे जाए। बाकी आप सब गाना के प्यार दुलार दे रहा बनी जाए भैया के ही ऑफिशियल चैनल से परी लागेलू जो गाना आई रहे ओकरा के आप सब एगो ऐतिहासिक गाना बनेनी भोजपुरी जगत में गलत लेवल के गाना बनेनी परी लागेलू के। अभी ऑफिशियल चैनल पर एगो गाना बड़ी जो रिलीज भइल बा बहुत ही माने एक तरफा बज रहा बा चाहे वो लगन हो या ग्राउंड पे या रील्स पे या हर जगह। जो गाना का नाम है कि शेर हनी सोना अकेले फरियाइला बड़ा ही प्यारा गाना बा बड़ा आप सबके प्यार भी मिल रहा बा। वो भी गाना प्रमोद प्रेमी ऑफिशियल भैया के ऑफिशियल चैनल पे ही प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट पर ही छूटल बा शेर हनी सोना अकेले फरियाइला वो गाना के भी आप सब प्यार दुलार दे रहा बनी। अभी ये तो दिसंबर महीना चल रहा बा एक पहले वो गाना आई रहे नवंबर में नंबर बदल दिए हुए जानू वो गाना के भी आप सब बहुत प्यार देनी और दे भी रहल बनी। अभी वो गाना भी खूब बज रहा बा ग्राउंड पर यूट्यूब पर भी धमाल बा गाना का और रील्स पर भी बा। बाकी सब गाना का आप सब प्यार दुलार दे रहल बनी। वो गाना आइल बा यादव जी के बारात प्रेमी धुन से वो गाना रिलीज हुई बा वो गाना का आप सबके प्यार मिल रहा बा। परसों आई रहे वो गाना स्वीट भोजपुरी चैनल से वो गाना के प्यार मिल रहा बा। सारे गामा से वो कमरिया कसाइल वो गाना का आप सब प्यार धीरे धीरे देवे चालू कर दिले बनी कहे वो गाना भी लग्न में बज रहा बा। हमनी के 2-3 दिन गाँव रहनी है जा भैया शूटिंग करे खातिर बाहर गइल बनी ओकरा सिलसिला में हमनी गाँव को रही तो सुननी जा गाना यादव जी के बारात शेर हई सोना परी लागेलू कमरिया कसाइल हमारे बाकी सब गाना बज रहा बा लेकिन ये सब गाना थोड़ा ज्यादा बज रहा बा। तो ओकरा खातिर दिल से धन्यवाद। तत्काल में हम आप सबके ये बतावे हैं कि आज शाम के प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट भैया के ऑफिशियल चैनल पे गाना एक एगो कंबल छूटल बा। आप सब जाके गाना के खूब प्यार दुलार दीजिए। थैंक यू लव यू नमस्कार।